ओम भगवती विज्ञान देहि जोड़े वाला ओम स्वस्ति आनंद श्री विष्णवे नमः कृष्णादि पूजनीय देवता भो नमः फूले फूले चंद्रोदय देवता उपनयने आचार्यस्य मानवक 100 जपे विनियोग ओम आगस्ता समगस्मभि पशुवर्तम दुषस्तेन वरिष्ठा संचरे महि स्वस्ति संचरादय छंद सावित्रसी कृष्ण देवता उपनयने आचार्यस्य मानवक हस्तग्रहणे विनियोग ओम ईशम इलस्ते परिददामि श्री सुजन देव शरवणम दक्षिण स्कंद वर्ष करिया बोलो प्रजापति ऋषि प्रजापति ऋषि प्रजापति देवता उपनयने ब्रह्मचारी दक्षिण स्कंद वर्षने विनियोग ओम प्रजापति परिददामि श्री सुजन देव शरवण गला दिए प्रजापति ऋषि छंद मेघनाथ देवता उपनयने मेघना परिधावने विनियोग ओम ऋतस्य भक्ति तपस वर्षयन्ति वृक्ष सहमना औरति सामा समन्तमभि वर्चै भक्ते भक्तरस्ते मेखरेमा श्रीशम प्रजापति ऋषि उपनो देवता उपनत परिधान ओम नेत्रस्थ नयतमम अच्छा ब्रह्मचारी তুমি এবার মন্ত্র ধরে আরো বলো প্রজাপতি ঋষি দণ্ড দেবতা একটা পানে ডান পা দাও ব্যাস স্টার্ট পাটাই নিয়ে নিয়ে এবার এই পাটে নিয়ে যাও ব্যাস আবার দ্বিতীয় মন্ত্র বলো ওই একটো মন্ত্র ওম বনস্পতে বিদ্ধাঙ্গ ভুয়া অসমত সখা প্রতরণ সুবীর অভি সিন্নদোষী বিদ্বয়স্য বিষ্ণুর ডান পা বাপা চলে যাবে দাঁড়াও প্রজাপতি ঋষি रथ आहोरणे विनियोग ओम आस्थाता ते जयतु जेनानी 3 নম্বরে নিয়ে যাও এইবার মন্ত্র বলা ভালো করে শুনে নাও এই আপনি উঠে দাঁড়ান বসে উঠে দাঁড়ান পাটা ওখানে তুলে রাখবে ফেলবে পানে ফেলবে পা ধরে নিয়ে মন্ত্র বলো প্রজাপতি ঋষি বিষ্ণু ছন্দ দেবতা রথ আহরণে বিনিয়োগ ওম আস্তা আস্তা তে জয় ভগবতী হ্যাঁ
পা নিয়ে চলে যাও, পা ধরে নিয়ে আস্তে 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 সরে যাও, সরে যাও, সরে যাও।